जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सब्बो संगवारी के मोर चैनल पटेल कॉमेडी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। संगवारी हो, नवा ब्लॉग लेके आ चुके हंव आप मन के लिए मैं। आज के ब्लॉग बहुत मस्त होने वाला है संगवारी हो। आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहिहा, वीडियो के साथ स्किप मत करा, मजा आने वाला है संगवारी हो। आज हमन आप मन ला हमर मुंगेली जिला के पर्यटन स्थल में से एक बाबा डोंगरी मंदिर के एक्सप्लोर कराबो आप मन ला हमन, तो बहुत ही मजा आने वाला है आप मन ला। तो वीडियो में कंटिन्यू बने रहिहा संगवारी हो। वीडियो शुरू करथन, अपन वीडियो में कंटिन्यू बने रहिहा वीडियो के साथ। चलो चलथन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन निकल चुके हैं बाबा डोंगरी मंदिर के लिए। और आप मन देख सकत हो संगवारी हो, मौसम बहुत बढ़िया बन चुके हैं। तो हमन आप मन ला रास्ता में मिलबो संगवारी हो, और वहाँ के का सीन मिलने वाला है आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही। तो संगवारी हो, वीडियो में आगे बने रहिहो। तो चलो शुरू करथन वीडियो के साथ। आप मन ला ये तरफ के रास्ता बहुत बढ़िया मिल जाही। तो संगवारी हो, हमन मौसम के मजा लेते हुए पहुंच चुके हैं दरवाजा गांव। तो संगवारी हो, जैसे तैसे करके हमन कारी डोंगरी पुल के पास पहुंच जाथन। जैसे कि आप मन ए नदिया ला देखत हव, ए नदिया हवय हमर मनियारी नदी, जो कि निकले हे हमर खुड़िया डैम से उद्गम होए एकर। तो हमन मनियारी नदी के नज़ारा देखते हुए पहुंच जथन कारी डोंगरी गांव। अउ हमन कारी डोंगरी गांव के मजा लेते हुए आप मन ला बहुत ही सुंदर दृश्य देखे ला मिल जाही ए गांव के, अउ ए हरियाली पेड़ पौधा के। तो संगवारी हो, आप मन भी सफर के मजा लो। संगवारी हो, बहुत ही मजा आथे एती बर। अउ जस्ट सामने है हमर बाबा डोंगरी मंदिर। आप मन यहाँ से नज़ारा बहुत दिख जाही अउ पूरा पहाड़ ऊपर विराजमान है हमर देवी माता के मंदिर हा। जैसे कि आप मन देख सकत हा, सामने जो मंदिर दिखत हे, वही हमर बाबा डोंगरी मंदिर हवय, कल्याणी देवी के मंदिर। आप मन बहुत ही सुंदर दृश्य देख सकत हो, जैसे कि आप मन, हमन फाइनली पहुंच चुके हैं बाबा डोंगरी मंदिर। जैसे कि आप मन देख सकत हो, बाहर के दृश्य बहुत ही प्राकृतिक दृश्य देखे ले मिलही आप मन ला यहाँ पे आके। तो चलो हमन शुरू करथन, आप मन ला अंदर के दृश्य दिखाथन आप मन ला। संगवारी हो, हमन आप मन ला सबसे पहली ऊपर से दर्शन करात लाबो, ओकर बाद आप मन ला हमन नीचे भी जितना देवी देवता विराजमान हे, आप मन ला ओकर दर्शन कराबो हमन। संगवारी हो, आप मन ला यहाँ 300 से भी ऊपर सीढ़ी देखे ला मिल जाही। अउ जैसे कि हमन अभी बैठे हन, जस्ट हमर ऊपर में शाकंभरी देवी के मंदिर हवय। तो जैसे कि आप मन देख सकत हव, वहाँ ऊपर में हवय। तो संगवारी हो, बिना किसी देरी के हमन चलथन ऊपर के तरफ। आप मन ला बहुत ही मनमोहक दृश्य दिखाबो आप मन ला हमन। तो चलो चलथन संगवारी हमन ऊपर के तरफ, चलो चलथन। तो संगवारी हो, जैसे जैसे हम ऊपर चढ़त रहेन, हमन ला कुछ श्रद्धालुगण दिख गिन हे, जो कि माता के दर्शन करके नीचे आवत हे। ओकर से पहली संगवारी हो, हमन आप मन ला यहाँ जो कि ऊपर से दिखथे, पास म तालाब हवय, ओला आप मन ला हमन देखावत हन हमन। जैसे कि आप मन देख सकत हव संगवारी हो, बहुत ही सुंदर दिखत हे यहाँ से तालाब ह। अउ अपन मौसम ला भी देख सकत हव, इतना कोहरा छाए हे, बारिश के मौसम आहे। तो श्रद्धालुगण मन नीचे जावत हे माता के दर्शन करके। अउ अभी माहौल बहुत कम हे संगवारी हो। नवरात्रि समय आप मन ला बहुत माहौल देखे ला मिल जाही, जैसे कि हमन देखे हन नीचे बहुत कम अभी दर्शन करे ला आथे। तो संगवारी हो, हमन आप मन ला बिना किसी देरी के ले चलथन माता के दर्शन कराला। अउ ऊपर से आप मन ला जो कि बहुत ही मनमोहक दृश्य दिखथे, ओला आप मन ला हमन देखाबो। तो बिना किसी देरी के चलथन हमन, शुरू करथन, आगे बढ़थन। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत है, यहाँ पत्थर ला काट के बहुत ही पतला रास्ता बनाए गए है। मोटा आदमी बहुत ही देख ताक के जाय ल पड़थे यहाँ से। तो धीरे धीरे हमन चलथन, आप मन ला दिखाथन प्राकृतिक दृश्य, माता के दर्शन कराथन। जय माता दी। तो संगवारी हो, सबसे पहली हमन माता जी के दर्शन कर लेथन, ओकर बाद आप मन ला बहुत ही अच्छे तरीके से माता जी के दर्शन कराबो हमन। तो संगवारी हो, अब आप मन ला दर्शन करा देथन हमन माता कल्याणी देवी के। जैसे कि आप मन देख सकत हो, बहुत ही मनमोहक माता के दृश्य। जय माता दी, जय कल्याणी माता। संगवारी हो, जस्ट आप मन ला बगल म परिक्रमा करे ला मिल जाही देवी माता के मंदिर के, तो हमन परिक्रमा कर लेथन। हमर परिक्रमा पूरा होए के बाद आप मन ला संगवारी हो, हमन जहाँ पे ज्योति कलश जलथे, वो वाले जगह ला आप मन ला दिखा देथन। जैसे कि आप मन देख सकत हो, जो सामने भवन है, वहाँ कल्याणी माता देवी के ज्योति कलश जलाए जाथे। अउ ये जो सामने हवन देखत हा आप मन, ओमा हवन होथे। संगवारी हो, ये जो सामने आप मन बहुत विशाल पत्थर देखत हो, बहुत ही खास मान्यता है यहाँ के। ओ मौसम के नज़ारा देख सकत हो संगवारी हो, बहुत ही अच्छा मौसम बने हे। यही नहीं, अभी और सुनिए। तो संगवारी हो, हमन कल्याणी माता देवी के दर्शन करके आ चुके हन ऊपर से। अब आप मन ला हमन नीचे ले चलथन हमर शाकंभरी देवी के दर्शन कराए बर। चलो संगवारी, हमन नीचे चलथन। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं हमर शाकंभरी देवी के मंदिर के पास। तो आप मन ला हमन अंदर ले चलथन। आप मन ला हमन शाकंभरी देवी के अंदर दर्शन करा देथन। आप मन ला जैसे कल्याणी देवी के बगल म परिक्रमा करे बर देखे ला मिलिस हे, यहाँ भी आप मन ला परिक्रमा करे बर मिल जाही। तो हमन यहाँ के भी परिक्रमा कर लेथन, ओकर बाद आप मन ला हमन नीचे ले चलबो। संगवारी हो, हमन ऊपर से आ चुके हैं दर्शन करके। अब आप मन ला हमन नीचे ले चलथन, नाग गुफा अउ बाकी नीचे के जो जो भी देवी देवता के मंदिर हे, ओकर दर्शन कराबो आप मन ला हमन। तो चलो हमन चलथन, नीचे चलथन, ओकर बाद आप मन ला मिलथन आगे वीडियो में, मिलते हैं। तो संगवारी हो, जैसे कि मैं बता रहे हैं, पास में ही नाग गुफा हवय, तो आप मन ला ले चलथन हमन नाग गुफा के तरफ, जहाँ पे आप मन ला भोले बाबा अउ हमर शेषनाग जी मिल जाही आप मन ला दर्शन करे बर। तो हमन पैर वैर छूथन, ओकर बाद भोले बाबा के। अउ आप मन देख सकत ह संगवारी हो, अंदर में हमर सरस्वती माता विराजमान हे। बहुत अंधेला हे, एखर नाम से हमन अंदर नहीं गए हन। तो आप मन देख सकत हो, जूम करके आप मन ला दिखा देथन हमन। तो ओकर बाद आप मन ला हमन ले चलथन हमर हनुमान जी के दर्शन कराए बर, जो कि आप मन पहले ही देख चुके हैं, ओकर अच्छे से एक बार दर्शन कर लेवा। ओकर बाद हमन बाकी भी देवी देवता के आप मन ला दर्शन कराबो। संगवारी हो, ये जो आप मन देखत हो मंदिर, ये निर्माण नवा होहे। एमा आप मन ला हमर राम भगवान, सीता माता अउ हनुमान भगवान, लक्ष्मण भगवान के प्रतिमा देखे ला मिल जाही। अउ बगल में ही आप मन ला हमर देवी माता के मूर्ति मिल जाही अउ साथ म गणपति बप्पा मोरिया। यहाँ के आप मन ला मेन मंदिर जो कि हवय हमर बाबा डोंगरी माता। तो मेन मंदिर ये संगवारी हो, यही मंदिर हवय आप मन ला हमर बाबा डोंगरी माता के मंदिर। जय माता दी। यही हवय हमर बाबा डोंगरी मंदिर। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद कि आप मन वीडियो ला पूरा देखे हा, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आप मन ला यदि वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक जरूर कर देहा, शेयर जरूर मार देहा। और संगवारी हो, और जो नीचे लाल बटन दिखत है ना, ओमा सब्सक्राइब करके जरूर जाहा यार, थोड़ा सपोर्ट बनाओ, मजा आने वाला है। आगे आप मन ला बहुत ही अच्छा अच्छा वीडियो मिलने वाला है। वीडियो आप मन लेट हो जाथे, ओकर लिए मैं क्षमा चाहता हूँ अभी से। आप मन ला वीडियो मिलते रही तो आप मन सब्सक्राइब जरूर कर दे रहिहा चैनल ला और बेल आइकन ला दबा दे रहिहा ताकि नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन आप मन ला अगले वीडियो में। धन्यवाद।